जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 25 तारीख, 1वो महीना, 2025 साल। काशाबाई नारायण जाधव, रेखा तांडा, गाम सावरमाळ, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र। गायक कवि गणपती महाराज, बोंती तांडा, तालुका औराद, जिल्हा बीदर, कर्नाटक। आपणाशी तोशी सांगावे इतराशी, शाने करून सोडावे सगळं जन गज. वा रे वा. मन थोडाफार आवतो ओतराज केवळो छू, काई जादा केवळो छेनी। हाव। ये जागेर ऊपर हरिभक्त पारायण हमार। वा। ये एरियार माई। हाव। हमारो हरिभक्त पारायण पंढरीनाथ लोभीचंद राठोड। हाव। तो बोंती तांडा। वा। आणि आतेरो हरिभक्त पारायण नारायण महाराज विठ्ठल जाधव। तो ये आपणे परिसरेर माई। हाव। वर सर केमले प्यारे भाई हो। वा रे वा। गुरु विना सापडे ना सोय, धरा ते पायजे। कार्यक्रम असो छ प्यारे भाई हो, ओनेर पगेरच धूळ लेले थाणी। हाव। आता हमारा आंबेले जो खूपच काही महाराज छ, कोई रिस्क करेर छे, जादा काही बोलावचे वेळ कमी छ, म परिसरेर मनक्या छू। हाव, हाव। तो आता हमारा आंबेले जो हरिभक्त पारायण आवर्जून शे मंडळी बीजे आंबेली छ, शे भजनकारी छे। ये सांभळे हमार कोई केतो सरोते जको कमी आणि भजन बोलवा जादा छ। वा, वा। शेर नम्र विनंती करतो यो। कार्यक्रम असो छ प्यारे भाईयो। आता तीन भाईरी जोडी छ। हाव। तीन भाईरी जोडी छ। वा। पण भाईरो भजा छ, ओम घण मजा छ प्यारे घण भाईयो। मजा रे, घण मजा। घरोघर ते परी सांगना ते परी के छ। हाव, हाव। भाईरो भजा कने बी साथ देवाळो छ, इमानदार ती केरो छु। हाव। एम खंत छ। छ, छ। जेणेकरून भारे लोक कतरे बी आपण अनगौरव कर्या। कर्या, पण कर्या। आपण साथ देवाळ छेनी। छेनी। एक दन भाईरो भजा भाईन साथ दे, भाईन जा। तो प्यारे भाईयो। वा, वा। नित्यानी निमित्त कार्यक्रम, नित्य म्हणजे दाडीरो कार्यक्रम छ, बाईरो कार्यक्रम काई, राणे ते डिग्री घरे माई पाटील गाण करना की, मालकेन केदनी आजो जेवण करलो, पाटा घालतनी शे बसाई गद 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 खालदो, ई नित्य होছে। हेलो। पण निमित्तेरो कार्यक्रम असो छ की, हाव। ह्यानो निमित्तेती कार्यक्रम आवच। आज निमित्तेरो कार्यक्रम कतरा 12 जणेरो कार्यक्रम आज तयार हेगोई। हेगो, हेगो। तो ये घरे रहिवासी प्यारे भाई कैलासवासी काशाबाई नारायण जाधव, ई अथे रहिवासी रेताणी। हाव। ई माऊलीन जाताणी आज 12 दन हेगे काय माऊली? हेगे, हेगे। हाव। 12 दन हेगे। तो प्यारे भाईयो। वा। कोण केमले छ? हाव। कोण दिवस येईल कैसा नाही धयाचा भरोसा। प्यारे भाईयो, आपण बी जावाळ छा। जायवाळ, जायवाळ। पण उपजल्या पिंडा मरण संगती केच। हाव, हाव। वर सारू केंच लगेच मित्र हो। वा, वा। जिंदगी एक किराया का घर है। बोल, बोल। एक दिन बदलना पड़ेगा। जब मौत तुझे आवाज देगी, वाह, वाह। एक दिन जाना पड़ेगा। प्यारे भाईयो, जिंदगी एक किरायारो घर लेन आमेले छा। वा, वा। जिंदगी किरायार घरे माई बेटे छा, जना मौत आवाज दच। आवाज दच। जना शेन जाणू लागे, शेन जाण। पुढे सर्वत्र बोलतोय। वा, वा। कार्यक्रम सुरुवात करू प्यारे। भजन पूजन करावे कशासाठी? माणसाला माणूस करण्यासाठी। वा, वा। ये जाधव परिवार खरो डोंगर कोसळगोच केताणी। हाव। आज संत महात्मे जागे जागेर देश विदेश, चाहे मध्य प्रदेश हो, चाहे आंध्र प्रदेश हो, कर्नाटक हो, आदि प्रदेश हो, वा। ये जागे जागेर पामर गोळा हेगे। हेगे, आणि हेगे। आज ये दुखेर माई सुख मळा थाणी, वा। ये माऊलीने कधीतरी दुखेर यातना न हेणू केताणी स्वर्गे शिडील गाडे सरू, भजनचं भजन जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा। वा। गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा। तया ठिता मा घडो पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी। बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव। ज्वालामुखी जगदंबा माता हो की। जय। सद्गुरुनाथ सेवालाल महाराज की जय। बोलो रे भाई सब संत की जय। अर्जी हमारी मर्यामा याडीन, मर्यामा याडीन, मार धको हमारी गाडीन, गाडीन। अरजी हमारी मारे मा याडीन, याडी मा याडीन। ए मार राधा को हमारी गाडीन। ए गाडीन। हमारी गाडीन। छोरा चरे मामा से करे वाली। ए तारी माई मा केनी कोनी काळी। तारे नामेरो, तारे नामेरो करूचू भजन। मार राधा को हमारी गाडीन। ए गाडीन। गाडीन। हमारे गाडीन। ए, राज रे मामा सकारे वाली। ए, बोल भाई बोल। ए, तारी माई मा याडी केनी कोनी काळी। आज आयेचा, आज आयेचा भजन याडी तारो करेन। ए ओ, चार जखाणी आणि चार जवानी। बोल भाई बोल। ए दिवस तू निर्माण किदी पराणी। शेन अन्न पाणी पुराय वाळी ना। हमारी गाडीन। ए गाडीन। गाडीन। हमारे गाडीन। ओ, चार जखाणी आणि चार जवानी। दिवस तू निर्माण किदी पराणी। आज भजन गाऊचू तारे नामेन। हमारे गाडीन। हमारे गाडीन। हाव। काई करोच भजन? हाव। अरजी हमारी मर्या मा याडीन। आहा। मर्या मा याडीन। बोल, बोल। मार दादा को। हमारे गाडीन। गाडीन। वा, वा। गाडीन। ए, याडी जगदंबा। वा, वा। तोन कसे सारू बलारे चाय जागेर ऊपर? कसे सारू? जब जब धर्म की होती है हानि, तब तब अवतार लेती है उमा भवानी। हाव, हाव। याडी। वा, वा। ई धर्मेर हानी हेरी छ हमारा बंजारा समाजेर माई। हेरी, हेरी या। हमारा समाजेर माई ती आज एक प्राणी आमेलो छ। आमेलो, आमेलो। ये प्राणीन कधीतरी सुखेर कार्य द। हाव, हाव। ते दुखेर यातना मत भोगे द। वा, वा। ते तोन बलारो छु, तोन जे। बलायो। तोन बलाय मार्ग छेनी, मार्ग जे। छेनी। देवा नाम रे आपणे भीतरो, झेंडा फडकावे जातेरो। सेवा नाम रे आपणे भीतरो, झेंडा फडकावे आपणे जातेरो। सेवा नाम रे आपणे भीतरो, आपणे भीतरो। ओ हो हो हो। काई केरोच भजन सांभळो जरा। हेलो। सेवा नाम रे आपणे हितेरो, झेंडा फडका आपणी जातेरो। वा, वा, वा। सेवा नाम रे आपणे जातेरो। अन पिढा पिढी कुळ तारो प्रपंच मरो। मारो दादा मारो पुरी जाऊ केरो। बापेना रे हित घरो बेटा कत मारो। कोई जना जोर किदे काईच कोनी बुरो। कवी राठोड देखा। तू जामू केरो, बापेन रे हेट घणो बेटा कत मारो, कोई जना जोर किदे काईच कोनी बुरो। कवी राठोडो भजन बोलते। वा, वा, वा। सेवा, नाम गाव आपणे हितेरो। झेंडा फडका आपणी जातेरो। ज्याची खावी पोळी न त्याचीच वाजवावी टाळी। भावे गावे गीत शुद्ध करून चित्त कच प्यारे भाईयो। हा, हा, हा। सेवा भाया नामेरो झेंडा फडकावा। फडकावा। 22 प्रांतेर माई गोरमाटी। हा। 22 प्रांतेर माई गोरमाटी ओन केमलेच प्यारे भाई, समुद्र ऊपर मलाण छेनी। गोरमाटी सेवा भाई साई देव छे। आणि गोरमाटी सेवा भाई साई देव छेनी। देव छेनी, देव छे। झोपडीन पाडताणी भीत घालू केरो, झाडेन फेकताणी तकता वसारो, उलासेती भीर तारी कच मारो मारो, कोई जना जोर किदे काईच कोनी बुरो। बोल, बोल। तो लगाओ नाता ही। झोपडीन पाडताणी भीत घालू केरो, झाडेन फेकताणी तकता वसारो, उलासेती भीर ओरी कच मारो मारो, कोई जना काम किदे काईच कोनी बुरो। बोल भाई बोल। गावो भजन ज्ञान ज्ञान। नाम गावो आपणे। ए भाव भगतीरो देख लगालो रे नातो। अन भाव भगतीरो देख लगालो रे नातो। मत खायेन जायेस तू तातो। ताते माई तोन घणो लागे ये रे पतो। बोल भाई बोल। हरि नाम मानवे रे। नाम गावो आपणे। भाव भगतीरो देख लगालो नातो, मत खायेन जायसो ज्ञानी तम तातो, ताते माई घणो सा देख रे नातो। ये ज्ञानेरी बुद्धि ना। नाम रे आपणे ही। वा, वा। केर बारीम केरो छु भिया। हाव नी। वा रे वा। छेती रे छे। काय गे? छेती रे। सुनोस काय गे? हॅलो। काय हो रे बा? हाव। बेटी उधर, हो, हो, बरोबर छ। ए, पिसा घे। हाव। चक्के झिलकारीने ढोलकी मास्टर शेन पुरा तर्फेती आणि बाबुराव काय? हा। बाबुराव पवार वने तर्फेती। साटा माहिती। दादो पवार चिरतू मन मालूम छे। हा, भाई। वने तर्फेती 101 रुपया सप्रेम धन्यवाद। हा बे। और साथ साथ हमारो सुंदर नगरी रहिवासी ई माता माऊलीरो जे मालक, हा। हा, ज्योति, और बेटी कोनी के? हा, ये, हा, ज्योति रंजित पवार। बाराली। वने तर्फेती ये 51 रुपया सप्रेम भेटावो दिने की सेवा बान मनकामना पूर्ण। धन्यवाद। सद्गुरुनाथ। हा, विमलबाई रामराव जाधव माऊली तर्फेती 21 रुपया सप्रेम भेटावो दिने की सेवा बान देतो। आणि मनकामना पूर्ण। धन्यवाद। सद्गुरुनाथ। सेवालाल महाराज की जय। अरे भाई सब संतन की जय। मानवा रे ध्वनी कुणा गोच नमावायती। ए दिटे जो काही तमाकती रे सजन रे। ए अबे तणी वाई कुणा गोच नामेती। ए दिटे जो काही तमाकती। आहा, हो, हो, हो। हनु चाले।